ये इतना रोइत का लगी हथी आए? फिर सब करे लगली नट गुलगुलिया नियत। बाप रे, अपने के परिवार तो अंत कैले हथन सभे। ते अपने रोबित काहे लगी हथन? ते इतना बोल काहे लगी रहल थी? इतना अपने काहे ला चिल्ला रहलन है? ओखनी के बोले देथी जितना बोले लगी है। फिर कहते कि जो यहाँ से आ मेहमान बार बार केतना नहीं हरता थी। हैं? चार बार पांच बार तो लड़ाई हो हो के आ गेल थी नेहा। आ आयला पर मम्मी उम्मी कहा हथिन कि अगर रह रह तो 10 दिन में उ भी आ भी जा हथन जायला। ना ना आवत, बरियार से वही रहत। कौची ओकरा मारे के दिन है? त कुमारकी के तो अपने टिंगा हो जते ते जाए ना वहां, तब पता चलते। त एक थोपी मार के देख है तो यहाँ से जाकर ओकर झखुरवा में अगिया न लगा दे हथी सब। के हथी जिनकर पंचायती तू कर रहले इतना? अब भाईबो साथे बोला हथिन। अपन घर संभालते ना या दूसर के पंचायती करे चलन है। ये है था? अरे दीदी जी। अरे तोर दीदी है ये थू ऐसन? और कुछ ना होते, एकदम बरियार से कितना अपने सीधा रह। सास ससुर हती जे पानी पियले हथी उ। त तोरे जैसन उनको लुरिया है, कैसे तू यहाँ पानी पियले है? अरे ना ना, ये हथिन। ई हथी जे तोहनी सीधा सीधा सास ससुर के कदर ना करे है, खाली लड़ाई, दिन भर लड़ाई। तू यहाँ करे, तोर बहन वहाँ करता, तो दुनू कबाकी न लड़ाकी हथी रे बाप। एको गो सही न हथी, कम से कम एको बहनी सही रहता है। हमर दीदी ना, तोहर दीदी हथिन। हमर दीदी के तो सास ससुर है हथी नट गुलगुलिया और नंदी। हाँ, नंदी तो ठीक है। तितकी मिचाई हथी उ। बैठल बैठल पलंग पर से फरमाइश करे हथी, भाऊजी चाय बना दी है, खाए ला बना दी है, सूटबा रख दिलियो बाथरूम में फींच दी है। हाँ हाँ हाँ। उ सब तो है हथी, ओ पानी पियले हथी। अपन बहनी बड़ी नीमन हथी आ सुनलन न जानलन न, तोहर बहनी ऐसे हथी वैसे हथी कर देलहु हैं। नट गुलगुलिया ने दिनत कर रहल थूने। आ फिर भाग के आवेला कही था तू, नहीं हारबे आ जबे जे कह रहल तूने। तो जाहू ना लेके लावे जाहू आ पहुंचावे फिर जइया हूँ। तोरा दिका के गलती बोल ली है। हमर बहनी के आलन है कहे, अपन तो पहले देखबे न करन।